को इम्तिहान टाइम में हुसैन जबकि पूरा साल स्कूल चिक या क्लास अटेंड बेन चिक सबावन ठीक बस सिलेन चिक ट्यूशन सिलेन चिक दी बावजूद बिल्कुल इम्तिहान ला तैयारी बस सों से इम्तिहान हाल है पना कि जहन युद्धानुन याद बस युद्धानुन रजत सों जो अक्सर बोला दो इंसानी तबीयत चिंचो बाज़ इंसान दूस हजास चिंचो दो छाना गनेरा अहले बैत अलैहिमुस्सलाम इस गनेरा तालीम तांसदो का इंसान चे अगर इम्तिहान ले पर बस दोनों या इम्तिहान हाल या नुक याद बखानुन असलन बिया या यरी ज़हन नुक मायूं जस नकतोक दो अमल चिदुक दी अमल पे का अगर का सुचिज अमल बस नकतो इंशाअल्लाह दी मुश्किलात इश्तियान नको कल नजात हो जाए بعض عادی स्टूडेंट लची शदर बना कि बारहा याद बस न याद छत लेकिन दो शख्स मो रजत छत चाहे तो मशाकिल मंगमूत की गचुक मशाकिल चिन तो इम्तिहान हवाले चाहे इंशाअल्लाह दी अमली ज़रिए दी अमली बारे नुगा इंसान चीज यकीन न यंबो ईमान न यंबो एतमाद न यंबो अगर दी अमल पर अगर खुद मल रखूं जिस नगा तो यकीनन कोई मुश्किलात को हल से चलते दी अमल को नाम कौन चाहते जब इम्तिहान ला 1 महीना 1.5 महीना यो तीन चिक दी अमल को मल खों से ना यारा इम्तिहान हाल या यारा चचा से यानी इम्तिहान ला 1 महीना यो तीन चिक 1.5 महीना यो तीन चिक दी अमल बेरस मल खों चाह दी अमल को अगरचे मुख्तसर दुख लेकिन चुन चिक याना ना दी यानो को वक़्त तरफ यारा रियायत बारोशदुक दी अमल को यरस अंजाम तंग मसदून ला यरस गा टाइम चिका पहला दिन अमल को गा टाइम चिका यरस शुरू बना दे टाइम पे का मुसलसल जक़रोशन ता आखिरी अमल छुट को छाना दो 10 दिन अमल दूजो छाना यरस अगर शामना फिर यमना अगर शुरू बनेगा तो 10 शम में फिर यमना शुरू बस में ता 10 दिन सफा देना वक़्त पर यरस अमल को अंजाम तंग मरोशा जो छाना पहला दिन अमल को यरस वक़्त चिक डिसाइड बोस कि दी वक़्त पे का 10 दिन सफा चांग बिजी मचा या अर्दर मचा मुसलसल दी अमल को अंजाम तंग जा छो छाना वक़्त पे यरस मुअय्यन बोस यरस नम बनगा तो दी अमल को अंजाम तंग मसदून ला यरंग बावजूद परोशासिन यरंग वज़न दुक परोशासिन यरी जिस्म को तहारत दुक परोशासिन क़िबले तरफ रुख सुन सेना यरस दी अमल को मल पहुंचासिन दी अमल पे अनु यरा चीन जरबाना यरस रब्बी ज़िदनी इल्मा दी मुख्तसर ज़िक्र को यरस नकतो रोबा क़िबला यरस दो तिलावत बचासिन दी ज़िक्र को बयान बाबा से दोनों यरस 11 मरतबा मोहम्मद न आल मोहम्मद का सलावत तांचा सलावत तां से ना पहला दिन जायरा जसना तो दी ज़िक्र को रब्बी ज़िदनी इल्मा दी ज़िक्र को पहला दिन जा यरस 614 मरतबा यरस दो तिलावत बचासिन रब्बी ज़िदनी इल्मा रब्बी ज़िदनी इल्मा रब्बी ज़िदनी इल्मा दूसरा यरस 614 मरतबा पहला दिन जगह इंशाअल्लाह आते जनता कमेंट यानो जनता काले तंगत जगमा निस जगह 416 मरतबा दा जिक्र को तीसरा दिन जगह 421 चौथा दिन जगह 418 मरतबा पांचवा दिन जगह 464 मरतबा छठा दिन जगह 424 मरतबा सातवां दिन जगह 484 मरतबा आठवां दिन जगह 444 मरतबा नौवा दिन जा 454 10वां दिन जा 415 छाना जग याना जिक्र आदत पर मुख्तलिफ तो छाना दी जिक्र आदत पला तस यरज इसनादो दी अमल को शुरू बचा अमल बे तरीका आसान वक़्त ची मुअय्यन बचा दे वक़्त पे का पूरा 10 दिन दा वक़्त पे दी अमल को अंजाम दाचा अमल को जो अंजाम दाचा जो पहला 11 मरतबा मोहम्मद न आल मोहम्मद का सलावत दाचा दी यमना जग जाई तम मरतबा रब्बी ज़िदनी इल्मा दी ज़िक्र को योजना तो दी ज़िक्र पर तिलावत बस यमना yang 11 मरतबा मोहम्मद न आल मोहम्मद सलावत दाचा अल्लाहुम्मा सल्लि अला मोहम्मद व आल मोहम्मद तो 11 मरतबा तंसना
خداوند متعال بارگاهی گنا ده امتحان یعنی که مشکلات چی چهار نه ده مشکلاتی فرست خداوند متعال چی بچه جو دعا بچه دون عزیزان یک نقشه ینتا انشاءالله غتز نشر بید دی نقشه یرس کاپی چی گشتو سے جسنگ از ینتا شتو سے ینتا ایک نشر بید دی نقشه یرس کاپی چی گشتو سے جب بھی یرس دی عمل پو مل لکھون دسنا دو سامنے جاکتا زن ران چند پلا جاکتا زن جب عمل اختتام سون دعا و آزس پر گب دعا و بس پر گب نا دی نقشه چی چند پا جاک سیوتان دو لیرس چی بچه سن جو پو بچه سن دو پورا 10 दिन دی عمل پچان بینی جو 10 दिन یو 10 दिन دی نقشه یم بو جاکتا سن ران چند پلا عمل بچنا جو دی نقشه پر گیرس پو بسنا یا اشی بس جاکتا تا 10 दिन سخبا 10 दिन कंप्लीट छने दी नक्शा एले जसना तो रे तुमसे राई जिसमी फेकपा तगना टुटो तगना राई जिसमा दो कवाश बसे दो तविस न तपसोला दो तकचा दो तक से इंशाल्लाह इरम जसना दी अमल बस दुआ बस इरम इम्तिहान हालिया जसना का मुश्किलात याना यौम मन इंशाल्लाह तमाम मुश्किलात इंशाल्लाह हाल तुमसे इरम इम्तिहान यानो बेहतरीन नंबर नंबर इरम कामयाब छचा जिंदगी चना दे अमली दौरान यानो यारा चीज नीसी तरफ रियायत दुचसों चीज सुमी तरफ रियायत दु परोशसन चीज गा वक्त चिगैरो शुरू बना दे वक्त पे का पूरा 10 दिन दे अमल को मल लखोंचा दुनिया चीज जो दे अमल को अंजाम दांतन अगर मती अगरबत्ती दे अगरबत्ती तुक से दे अमल को मल लखोंचा राय गो टिजिम चो से तहरत वजू न यम मल लखोंचा दूसरा कच्चा चों मेजाचा कच्चा चों दुना कच्चा लसन दी चीज निस्पो कच्चा मेजाचा बाकी तो चीज पापता होचा तांसते दो चा मसला में लेकिन कच्चा बाद वक्त कच्चा मसलन सब्जी न यम्बो कच्चा चों देता दूसरा कच्चा चों लसन दी निस्पो मेजाचा बाकी yang zani तरफ चा यारा देने जरूर भी जरूरत में फकत कच्चा चों ना लसन दी चीज निस्पो जरूर दुचा दुना वक्त पाबन دونا 10 दिन دی عمل به مال لخونچا و دی نقشه گیانتا نشر بدن دی نقشه سامنے جاکتا زین عمل بچوت مندو دا خوبا سندو رائیں دولا یا پیقبالا تاقچا نیده کن یران امتحان حالیانو چچا چانا عزیزانی گرامی دو نام شروع بچه سندی عمل بجب امتحان للزایو تنجی امتحان لدیٹ مہینہ یو تنجی دی عمل پر مال لخونچا انشاءاللہ یقین نمبو اطمینان نمبو ایمان نمبو اعتماد نمبو کا سجدی عمل پر مل لکھون دسنا اہل بیت علیہم السلام زیران وعدہ تمہد یعنی امتحانی مشکلات پریشان حال سن سے یعنی انشاءاللہ کامیاب چھچا سنچو